नमस्कार, हम वीके सिंह आप सबके स्वागत करतानी क्राइम के ई एपिसोड में। अगर आप ई चैनल के सब्सक्राइब ना कैले बानी तो कृपया ई चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के भी दबा ली, जैसे कि कोई भी वीडियो अपलोड होखे पर सबसे पहले आपके पास आई देखल जाई आज की स्टोरी का बा। लव जिहाद, जी हाँ, लव जिहाद आप लोग नाम सुनले हुई हैं। लव जिहाद ई हा कि एगो हिंदू लड़की और एगो मुस्लिम लड़का जौन हिंदू नाम रख के हिंदू लड़कियन के फसावेले, ई हा लव जिहाद। यह घटना के हम आगे लेके आज आयल बानी आपके सामने, आयल देखल जाओ। सर, हमरा कंप्लेन लिखवाए के बा। सर, हमार नाम राधिका शर्मा और हमरा के अभी एक कंप्लेन लिखवाए के बा। सर, 3 साल पहले हमार लाइफ में एक लड़का आयल रहे। जय श्री राम। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्। जय बजरंगबली। अरे वाह, काफी पूजा पाठ करे वाला में से लगे नी। हाँ, हम भगवान के काफी मानीला। अच्छा बात बा। कहाँ रहेली तब? पुजारी के नाम का बा? जी, हमारा नाम राधे श्याम शर्मा। और आपके? राधिका शर्मा। ओके, आप मंदिर अक्सर आवेली? हाँ, हम कबो को देखले बानी आपके कि आप लगातार आवेली। काफी मानीला आप भगवान के। जरूर। भगवान के अलावा और के बा हमनी के जिंदगी में? ओके। पर सबसे पहले भगवान। हमरा के अच्छा लागल, आपहू पूजा पाठ में बहुत बिलीव करेनी। गुड। ओके। नहीं, हमके साथ में आवे वाला केहू ना मिलेला तो आपसे हम सोचतानी कि आप कबो को मतलब जब भी आप आई तो हम लोग साथ में पूजा करल जाई, अच्छा हुई। हाँ ठीक बा, हमहू मॉर्निंग 7 बजे आ जावेली। हाँ, आप भी आ जायल करी। आसपास। आज थोड़ा लेट हो गई नी तो सुबह ना आ पाई नी, यही से शाम में आ गई नी। हाँ, तो सुबह के टाइम हम लोग साथ में आ सके नहीं ना, मतलब दोनों पूजा करब का। हाँ, आप भी हाँ। आवे कर रही हैं और हम भी। ठीक है। काहे कि हमारा साथ क्यों घर से आवाला ना रहेला तो हो जाला। ठीक बा, आज बजरंगबली के घर से ही प्रणाम कर लिहल जाओ। ठीक है। तब तो फिर आप हमके नंबर दे दी, हम आपके कॉल कर लेहब सुबह जब भी हम निकलब घरे से। आइडिया बढ़िया बा नंबर लेवे के। नंबर लिखी? नहीं, वैसे बात ना। वैसे आप सुबह में भी मिल सके नहीं हमरा से, बाकी कोई बात नहीं के ले ली नंबर। नहीं, फिर भी जैसे आप ना आइली तो फिर भी हम आपकी वेट करेंगे। दैट्स अ पॉइंट। लिख ली नंबर। जी। 8803 26 932। ओके, मिस कॉल दे ले Okay. बानी, आप के सेव कर ली। ओके।
वो अपना नाम राधेश्याम शर्मा बतैनी सर। खुद के हिंदू लड़का बतैलन और ये 3 साल हमार साथ खाली वक्त बितैलन। अभी हमनी रिलेशनशिप में बानी। तोहरा के पाल पोस के बड़ा कैली, सब करे खातिर, ये सब काम करे खातिर, ये सब सिखाईनी हम। तू हमरा से बात मत करिहा। और ये 3 साल के अंदर न जानो कितना झूठ झूठ कहलन, कितना झूठा झूठा वादा कैलन और हमार मिसयूज कैलन। और अचानक हमरा पता चलत बा कि वो लड़का मुसलमान बा। ये सब का बा? तू कब आइलू? हम कभी भी आ सकेली, बाकी ये सब का बा? तू हमरा से झूठ कहला? हाँ हाँ, तू हमरा से झूठ कहला? नहीं नहीं, ऐसा ना बा, ऐसा कुछ ना बा। ये का करत रह तू? तू मुसलमान बड़ा? तू हमरा से झूठ कहला? 3 साल से तू हमरा से झूठ कहत बड़ा? तुम आज के बाद फोन मत करिया हमरा के, बात मत करिया हमरा से। बात सुना। देखी, इंसान तो इंसान होखेला, वो चाहे हिंदू होके या मुस्लिम, और आप प्यार कैले बानी, ओके निभावल भी जरूरी बा। ई प्यार नहीं खे, जवन रिश्ता में सच्चाई नहीं खे सर, वो रिश्ता के लेके हम कहाँ तक जाइब? हमरा के ऐसन धोखेबाज इंसान के साथ नहीं खे रहेला। हमरा के कहला बुर्का पहना, तू मंदिर ना जा सकेलू। हमार धर्म अपनाए के पड़ी तोहके। और न जाने कितना लड़की के साथ ऐसन करत रही हूँ। सर हम ये कैसे कर सकेली? हमके ओकरा खिलाफ कंप्लेन करे के बा सर, वो हमरा के धोखा देलस। प्लीज हमार हेल्प करिए आप। सर हमार नाम शिवा बा, राधिका हमार फ्रेंड बा। ई जौन भी बात बोला था, सारा के सारा बात सच बा। और हम एकरा कई बार मना भी कले रहनी, लेकिन प्यार में अंधी ई ना समझलस। प्लीज सर हम आपके हाथ जोड़ के विनती करतानी, प्लीज रिपोर्ट दर्ज कर ली और हमार मदद करी। ठीक बा, हम आपके कंप्लेन लिख लेतानी जी। कांटेक्ट डिटेल वगैरह आप हमके देकर जाई। हम हाँ। देखता नहीं हम का कर सकेनी। ठीक बा सर। ओकर नंबर भी देकर जाई। जी ओके। लिखी सर, लिखी 8800 66671। बाकी हम देख लिया, आप लोग जा सकेले। थैंक यू सर। थैंक यू सर।
सतर्क रहीं, आसपास नजर रखी। हो सकेला रोहित नाम के व्यक्ति शमशाद अली निकले, हो सकेला राज नाम के व्यक्ति बिल के सरदार निकलो। कौनो भी नाम कुछ भी हो सकेला। लव जिहाद करे के खातिर नाम बदल सकेला। मंदिर भी जाई, हाथ में कलावा भी बांधी, लाल टीका भी लगाई और भगवा वस्त्र भी पहनी। आखिर मकसद लव जिहाद के हा। धर्म के नाम पे केहू के जिंदगी के साथे खिलवाड़ करता रे। ई घटना आपके आसपास अगल बगल घटत रहेला। हे, उठा। तू तू यहाँ कैसे आइला? कैसे भी आईनी? तू पुलिस स्टेशन गए रहलू हाँ। और हमारा फोन काहे न उठाता और बतावा? हाँ, काहे उठाई तुहार फोन? पुलिस के पास काहे गए रहलू? हमारा खिलाफ कंप्लेन करे। 1000 बार करब। झूठ बोलले रहा ना हमसे। प्यार करीला तोहरा से। हम नहीं करी। निकल जा हमारे घर से। तू प्यार ना करेलू? नहीं करेली। जेल भिजवाबू तू हमके? हाँ। जेल भिजवाबू? हाँ, हमके जेल भिजवाबू? हाँ, हाँ, हमके जेल भिजवाबू तू? हाँ, हाँ, बताओ, जेल भिजवाबू? एगो लड़का छत से कूद के घर के अंदर प्रवेश करेला, सो रहल लड़की के जगावेला और ओकर मर्डर करेला। मामला जहां तक दिखाई देता कि प्यार मोहब्बत के बा, लेकिन प्यार मोहब्बत में मर्डर आखिर काहे? का वजह बा ई मर्डर के? आई देखल जाओ आगे के स्टोरी। साहब का भइल? बैठा बैठा, का बात बा? साहब, हमार बेटी के केहू खून कर देला साहब। के कैले बा खून? सर, कुछ ना पता बा। कुछ महीना पहले हमार बेटी आयल रहे आपके लगे कंप्लेन लिखवावे। अच्छा, हाँ हाँ हाँ, राधिका शर्मा नाम बा। हाँ हाँ, कुछ दिन पहले एगो लड़की एगो लड़का आयल रहा। हाँ साहब। उहे लड़की के खून भइल बा? हाँ साहब। कब भइली? पता नहीं सर, हमनी मंदिर हम लोग गए मंदिर गइल रही। रहनी। अभी आधा घंटा पहले आयल ही। शांत हो जाओ। का शांत हो जाई साहब? वो लड़का कहाँ रहेला ई बतावा हमके। हमार लड़की तो आपके कुछ महीने पहले ही ओकर फोन नंबर देले रहा आपके, लेकिन आप कुछ न कहले।
अरे भाई फोन नंबर देले रहल यही दुनिया भर के काम रहेला। लेकिन साहब 100 लोगन के रिपोर्ट डेली आवेला। साहब आज हमारी बेटी जिंदा होकर अगर आप कुछ कहले रहती तो हम देखा तानी, तू टेंशन मत ला। चला बहन देखा तानी। मुजरिम चाहे केहू भी होके हम ओकरा के पकड़ब। हवलदार जी सर। तू जा डेड बॉडी के अपना कब्जा में ला, एम्बुलेंस के बुलावा ठीक है। और ओकरा पोस्टमार्टम खातिर भेजा। ओके सर। आई आप लोग हमरा साथे। चला अंदर। सर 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 हम कुछ न करे बानी सर। चला अंदर। छोड़ दी सर। सर क्या करता तो के अंदर जाके बताओ तानी। सर रुकी। हाँ। सर सर ना मारी सर। लागत मर्डर सर। करेला। हम क्या कर ले बानी सर। गलती मर्डर बताई करेला सर। तू और अनजान बरा तारा। सर गलती का बा। कानून सर, बात तोड़ेला गलती का तू। बा। बताई ना। भोली भाली लड़की के तू मार डला और प्यार के जाल में ओकरा के फंसा देला तू और ओकरा बाद ओकर मर्डर कर देला तू। हाँ सर और तुझसे तारा का कहले बानी? हाँ का कहले बानी? हाँ बताई तो रखे भाई। बताओ तानी, बताओ काहे मल्ला? आज तोहार बाप बताई ना। तू हिंदू में पैदा होगबा ना मुसलमान में पैदा होगबा। बतावा जल्दी बतावा। बतावा साहब साहब छोड़ दी साहब। साहब छोड़ दी हमके। बतावा छोड़ दी कैसे मरले बाड़ा? साहब ना मरले बानी हम क्यों के साहब। तू ना मरला तो हर खाल खींच ले अब ऊपर लटका के। सच सच बतावा कैसे मरला? साहब हाँ हम ही मरले बानी साहब। बोला। साहब हम ओकरा से प्यार करत रहनी साहब, पर ओकरा की कहानी कि हम धर्म बदलला लेकिन उ ना बदला साहब। अगर तू ओकरा से सच्ची मोहब्बत करत रहला ता तू धर्म बदल लेता। ओ लड़की काहे बदली अपन धर्म और झूठ बोल के तू ओकरा से प्यार कर ले बाड़ा। मुक्ति तोरा के जिंदगी भर ना मिली और फांसी पर लटक बा। कोरोना और क्राइम दोनों से सतर्क रहीं, काहे कि दोनों ही बहुत ही खतरनाक है जौन आपके जिंदगी ले सकेला। इहे से सावधान रहीं, सतर्क रहीं और SAPL वीडियो और पुलिस FIR चैनल के सब्सक्राइब करें, काहे कि अगला वीडियो यहीं पर मिली हमार नई स्टोरी, नया क्राइम, नया आइडिया के साथ है।